अच्छा बताई, ये दुनिया में सबसे अच्छा औरत के बा? तहार माई। और सबसे खराब औरत? हमार माई। और दुनिया में सबसे अच्छा आदमी के बा? तहार बाबूजी। और सबसे खराब आदमी? हमार बाबूजी। और सबसे आज्ञाकारी लड़का के बा? तहार भाई। और सबसे बदमाश लड़का के बा? हमार भाई। और सबसे अच्छा लड़की के बा? तहार बहिन। सबसे खराब लड़की? हमार बहिन। और सबसे समझदार औरत के बा? तू। और सबसे बेवकूफ इंसान के बा? हम। चलो 3 साल के तो मेहनत लागल, लेकिन रउआ के हम पढ़ाइए देनी। पहली राउर ई महीना के पॉकेट खर्चा 1500 रुपया। वाह, मतलब 50,000 रुपया हम कमाई आ हमरा के 1500 रुपया तू पॉकेट खर्चा देता रू। हाँ तो ठीक बा, रउए अपन पूरा 50,000 रखी। हाँ, हम पूरा पैसा रखेम। लेकिन घर के खर्चावा तो देम नु। हाँ, खर्चा दे देम। ठीक बा, तो हिसाब जोड़ी। घर के लागेला किराया 10,000। ठीक बा, 50,000 रुपया में से 10,000 गईल तो 40 बचल। अब 20,000 रुपया लागेला खाए पिए के राशन के। ठीक बा, 40 में से 20,000 गईल तो 20,000 रुपया बचल। अब 5,000 बउआ के स्कूल के। ठीक बा, 5,000 पढ़ाई के। अब 5,000 मम्मी जी के दवाई के। ठीक बा, 5,000 दवाई के तो 10,000 बचल। अब 5,000 हमर क्रीम पाउडर के सब लागेला। ठीक बा, तू रखला अपन क्रीम पाउडर ला। 5,000 बचल नू। 3500 लागेला जीवन बीमा में। इतना खर्चा दे दी आ जौन बची तो रख ली। पापा मम्मी बुलावा तारी, चली। कह दे अपना मम्मी से कि हम बात ना करें मुका से। अम्मी पापा बोले हैं तोरा से बात ना करिए। हाँ तो जाके कह दे उनकरा के कि हमहू बात करेला तरसत नहीं खी, मुंह फुला के बैठा रहस। मम्मी बोली है कि उनका बात करिए सबसे रुक चल रही। ऐसन कहली है, बोल दे कि जुबान संभाल के बोलस, ना तो ठीक ना होई। पापा कहना है ना जवान संभाल के रहो। ऐसे बोलन हाँ तो कह दे उनकरा के कि हम तो अभी कमे बोलता नहीं, ढेर बोले लागम नु तो दिक्कत हो जाई उनकरा। पापा मम्मी बोली है नु जितना कर्जा देले वाली नु उनमें से 500 रुपया दी। पैसा मांगता रही ले, ढेर कर्जा मांगे वाली भल बारू नु। 500 रुपया दे देनी, अब बाकी और चुका दें। 500 रुपया हमरा के कब देनी है? लेकिन 1 सेकंड रे ते हमनी से झूठ बोली सा। लोग कहेला नु दो आदमी के झगड़ा के बीच में तीसरा के फायदा हो जाला, वही फायदा हम उठा लेनी। के वो गाना आ गइल बा जौना के नाम बा रुसेलू काहे छने छने। तो YouTube पर जाके सर्च करी रुसेलू काहे छने छने, तो उनके गाना मिल जाए। कमेंट करके जरूर बताएं कि गाना कैसन बा। रउआ हमरा से बिल्कुल प्यार ना करेनी। काहे? रउर माई हमरा के दिन रात बोलत रहेली, रउआ वही जी खड़ा होके सुनत रहेनी, कुछ बोले नी। अच्छा, यही जे हमरा सहेली के हस्बैंड बारन, ओकरा ला दिन रात लड़त रहलन अपना माई से। प्यार के ये पैमाना बा, तो चलो लड़िए लेता नहीं तारा ला। चलो माँ, तू आज के बाद हमरा मेरा रुके कुछ ना बोलबू। भले ही भैंसी नियर 10 बजे सुतर रहो, लेकिन तू कुछ ना बोलबू। भले ही घर सुअरी नियर गंदा करके रखो, लेकिन तू कुछ ना बोलबू। भले ही गधे नियर कोनो काम ठीक से ना करो, लेकिन तू कुछ ना बोलबू। ए जी रह दी मत लड़ी, चली चली चली। अरे अभी कुतिया नियर झाँव झाँव करे वाला बाकी रह। के वो गाना आ गइल बा जौना के नाम बा रुसेलू काहे छने छने। तो YouTube पर जाके सर्च करी रुसेलू काहे छने छने, तो उनके गाना मिल जाए। राउर माई बहिनू दिल के एकदम अच्छा ना हलो, दूसरा के बढ़त एकदम ना देख सकेला लोग। रोज रोज ही हमारा माई बहन के बोलत रहेले, आज एकरा माई बहन के बारे में हम बोले। और तहार माई बहन कैसन बा लोग? 1 नंबर के दुष्ट बा लोग। हमरा माई बहन के बारे में बोलक तो कोनो बात ना, हम बोले तो हमरा सोफा पर सूते के पड़ी। के वो गाना आ गइल बा जौना के नाम बा रुसेलू काहे छने छने। तो YouTube पर जाके सर्च करी रुसेलू काहे छने छने, तो उनके गाना मिल जाए। कमेंट करके जरूर बताएं कि गाना कैसन बा। का हो, खाना तैयार हो गए ना? ऐसे ना चली, एकरा के सुधारे के पड़ी। किसियाए के ड्रामा करत नहीं। रह दो, तारा से कुछ ना होई, हम जाता नहीं बाहर खा लेवे। रुकी आधा घंटा।
अब आई लूट पहाड़ के नीचे। का है, आधा घंटा में खाना तैयार हो जाई? ना, आधा घंटा में हम तैयार हो जाए और दोनों आदमी चल जाए साथे बाहर खाना खाए। हमनी के एगो गाना आ गइल बा जौना के नाम बा रुसेलू काहे छने छने। तो यूट्यूब पर जाके सर्च करी रुसेलू काहे छने छने, तो उनके गाना मिल जाए। कमेंट करके जरूर बताएं कि गाना कैसन बा। कनिया तारा लगे 2000 रुपया बा? ना मम्मी जी, हमारा भी रुपया कहाँ से? काहे बबुआ तो मैं कमाला तारा लगे पैसा नहीं खे? वो कहाँ देवेलन? कैसन तू मेहरारू बारू? एगो हमनी के रही सन कि मर्द के पाकिट में से पैसा चुरा चुरा के 2-4 हजार रखत रही सन। रउआ लोई के जमाना दोसर रहे। हमनी के जमाना में मोदी जी ऐसा कइलन कि हमनी मर्द के पाकिट से पैसा चोराइए ना पावे नी सन। काहे? मोबाइले में पैसा आवेला, मोबाइले से खर्चा होला, पाकिट में अइबे ना करे कि हमनी के चोराई सन। इक्के को सेव बचल बा, हम ले लेतानी, लेकिन ना हमार सास सोचियन कि हमार दामदा छुद्दर बा, छोड़िए देतानी कि ले ली। एके गो सेव के पीस बचल बा, केहू नहीं खे उठावत, हम ही ले लेतानी। एके गो पीस बचल बा, लगा था कि ना खई है सब, हम ही ले लेतानी।